तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं आया हूँ अंबुजा मॉल। अंबुजा मॉल में काबर आए हन हमन ह? काबर आए हन रुद्र अंबुजा मॉल? काबर आए हन अंबुजा मॉल? हमन घूमे बर आए हन फैमिली के साथ में। हमर भाभी भी आए हे साथ में, हमर अमलेश भैया भी आए हे संग में। अगर मैं ड्रैगन हूँ, अगर ये ले। तब हमन ये देख सकथो, हर रुद्र। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, तो अभी हमन आए हन अमलेश नागेश सन मैग्नेट अंबुजा मॉल घूमे बर। ये हम कार में नहीं जाते। चल, खेलो ना। और नहीं जाते। संगवारी हो, तो देख सकते हो, बहुत अच्छा सुंदर है ये। लइका मन बर, बच्चा मन बर। ये अंशु अभी आइसक्रीम खावत, देख सकते हो आप मन। बने लागत हे? अउ गेम बने लागिस, गेम ह? हैं? मजा आइस ना? हाँ। ठीक, ठीक, ठीक। क्या लाइटिंग लगे यार, इसने घर में लगाहूँ कि सोचत हँव मैं। छट्ठी होही त। संगवारी हो, बहुत ज्यादा भूख लगत हे। अमलेश भैया कुछ कुछ खवाही हमला, ये हरे दत्तू भाई, ये हरे सुरेश, हमर भैया। अउ मैं अंबुजा मॉल घूमत हन, बहुत ज्यादा मजा आवत हे। अउ यहाँ कोई ज्यादा टूरी उरी नहीं आहे। हमन पिछुआ गेन संगवारी हो, अमलेश भैया। अगुआ गेन। अच्छा, अगुआ गेन हमन ह, अमलेश भैया मन ह पिछुआ गे, देखा सकथो हमन ला। सब झन हेबे ते मस्त घूमत घामत हन पूरा फैमिली। अउ एदे नान बूटी एदे, जाना ना। घूमत हन, मजा आथे। अनिल भाई हमन ला ला हे, तो अनिल भाई कुछ बोलो। भांची है तो बोलत लइका पवाए रखे हे भाई, दोनों मियाँ बीबी घूमत हे, मोला लइका ल पवा दे हे रे। फूफू हे कहिके, फूफू ओकर, बोले फिर तो। ओकर फूफू धरही कहिके। बड़े होके का बनबे, लइका पवैया। तो लइका पवैया बन गे हों मैं। हाँ, तो वहाँ ते हमले सब पीछे में रुक जा जी, काबर ओकर चाहने वाला मन देख डाले, फोटो वोटो ले सकथे। तो संगवारी हो, तुमन देख सकथो मैं हर कहाँ आए हूँ, KFC में। कभू बाप पुरखा में आ रहे भाई, ऑर्डर ले गयो ना, तो इंग्लिश में बोलिस, अब मैं तो देहाती, गांव देहात के आदमी, का बोले सर कथों ना, तो नहीं जानो बोलिस, तो अनिल ह ऑर्डर दे ल गे, कहाँ वही तो कोना में, और रुद्रा चुपचाप बैठे, मैं का बोलों सर, मैं कोई शब्द नहीं। अब मैं जा रहा हूँ। हाँ सर, बहुत है। या, या। हाँ? या, या। मम। मम। One glass of मम। ऐसा मतलब, कहीं भी जाते हैं ना, अच्छे खासे रेस्टोरेंट वगैरह, KFC वगैरह में, तो हमेशा ऑर्डर लेने के लिए मैं ही जाता हूँ। बट एक्चुअल में होता है क्या है, अभी ये भैया गए थे ऑर्डर लेने के लिए, अधिकतर मैं ही जाता हूँ ऑर्डर लेने के लिए, बट अभी नहीं गया पाया मैं, ये भैया थे इसलिए। तो बाकी अभी हमन आए हन इस बार क्या है ना, सुन ना, सुन ना, क्या है रुद्रा भाई, हाँ। अगर तुम जाते ना तो वहाँ पे कम्युनिकेशन गैप हो जाता। What is communication? What is communication? Anil, communication gap नहीं हो जाती थी क्या? What is communication भैया? What is ए, जे में कम्युनिकेशन। बहुत कुछ ना, बहुत कब आ रहे थे कि भैया, अउ के खवा रहे सी? बापू का पहली बार। तो अभी काय काय ऑर्डर करे भैया मन ह, या, दद्दू के? कुछ समझ नहीं आया, या, या। समझ नहीं आते, अब आही तब जानबो कि का हरे तेला। बाकी हम अब आत गे हन खाए बर, अब खा के ही जाबो हमन ह। संगवारी हो, हमन ह ऑर्डर ले ल गेन अनिल में, इतना इंग्लिश में बात करिस ना कि मोर तो सिट्टी पिट्टी बंद हो गया। अनिल के बात करिस, अउ जैसे अमलेश ला देखिस, छत्तीसगढ़ी अउ तुरंत sir, sir, big fan, big fan, selfie sir, selfie कहिके। हाँ, छत्तीसगढ़ी में गोठियाइस भाई, बोला पहले ही बोलती तो मैं ऑर्डर छत्तीसगढ़ी में देते हूँ। जिंदगी में पहली बार इतना शर्मिंदा पेश होत रहे हो अपन आप में। संगवारी देख ना। अनिल भाई एकदम कट टू कट बताई। क्या ये देखो, देख सकते हो। दोस्तों, अभी हम लोग KFC में बैठे हुए हैं और अभी हम लोगों के लिए खाना आ रहा है, जिसमें अब नाम मैं आपको बता रहा हूँ, जिसका नाम है चिकन रोल आने वाला है हम लोगों के लिए और इसके लिए बर्गर आने वाला है। ओला छत्तीसगढ़ी में का कहा जाथे हमन? Egg roll. नहीं, चिकन रोल अलग है और एग रोल अलग है। हाँ, उसी नहीं तो वो अंडा है, वो कुकरी के। सुअर का रोल है ना भैया? ठीक है। तो आगे संगवारी हो देख सकते हो ये। तो आप मन ह चिकन रोल आगे और रुद्रा बोलत कि हमर गांव में इसे चीर के खाथन कि क्या हो गया, पूरा पेपर ला खोलना पड़ जाथे। भैया, इसको अच्छे से बांध। अरे, हमन तो खा डारेन। भैया मन ह खा देने वाला मन ह फोटो खिंचात हे। जब भी आहू त मन फोकट में खवाबो कहत ना जी। फोकट में खवाए के इरादा रहिस हे। लेकिन काय करबे, पैसा ज्यादा हो गया। संगवारी हो, अब हमन मॉल ला तो घूम डारेन, ज्यादा तो वीडियो नहीं बनाएन, काबर मना कर दिस वीडियो बनाए में ना जी। कौन है? मॉल वाला मन। नहीं करे भाई, झूठ बोले, खूब बनाए नीचे। नहीं, तब ये गाड़ी में बैठा था सब। तो अभी ड्राइविंग करूँगा मैं, मैं चलाऊँगा। सब जन बैठ गए।